डीजे पप्पू राम डीजे पप्पू राम चौधराना तोरा याद में अब जिंदगी को न काटतै गे तोहर गम के तोहफा में दम घुटतै गे तोरा याद में अब जिंदगी को न काटतै गे तोहर गम के तोहफा कैसे तोरा बिना जियतो तोहार यारबा गे कि कैसे तोरा बिना जियतो तोहार यारबा गे। राम का मोबाइल नंबर 8476976003 डीजे पप्पू राम चौधराना तोरा प्यार में ई दीवाना जान पागल छौगे किया तोरा सा एते हमरा दिल लागल छौगे तोरा प्यार में ई दीवाना जान पागल छौगे एते हमरा दिल लागल छौगे नहीं तो निकाली है कहिया गुड्डू अनिल के अपना दिलावा से कि कैसे तोरा बिना जियतो तोहार यारबा गे कि कैसे